राउरे सब जन के जोहार। मैं जोसेफ मिन्स, आशा केंद्र कमेटी के साधारण संपादक और प्रतिष्ठापक सदस्य। आज हमार समाज के जे बड़का संगठन आशा बहुत डांगर विपद में है, विभाजन हुई के, लेकिन विभाजन के हमरे भाई के एकता होकर हमार समय होला। सब कोई हम एकता चाहते, सबकर मुख में एकता के बात है। स्टीफन लकड़ा के मुख में भी एकता के बात है, हमारे गांव के प्रदीप नाग के मुख में भी एकता के बात है। तो चला हमरे कल 19-20 तारीख सब कोई शिकारी बंगला में अबोई और एकता आशा के एकता करे हम बैठबोई, मीटिंग में हमरे बातचीत करबोई, रास्ता निकलबोई। कहे कि एकता आशा के यूनिफिकेशन एके दिन में नहीं होई। क्यों नहीं डराबा कि हमरे के निकला के फेंक देबोई। सब कर जगह हमरे आशा के जे नौतुन कमेटी हुई बा जखन यूनिफाइड कमेटी हुई, वो सब कर लगी टू सर्वन्या जगह रही। हमरे क्यों डराइक नहीं आवे लगी। मैं के धमकी दे के कमेटी कल की मीटिंग में नहीं बोला था। आवा हमरे बैठबोई और हमरे यूनिफिकेशन के रास्ता में निकला बोई। यूनिफिकेशन एक दिन में नहीं होई, हमरे के 2-3 बार बैठकी कारेक होई, सेकर पीछे कोनो একটা ভাল रास्ता निकले और वही रास्ते में जाके हमरे आशा के एकजुट करबई। और और में सब कोई जानल कि जखन आशा एकटू होई, आशा जोरदार होई, सरकार ड्राई हमार दाबी मन के पूरा होई और हमार जाइत आगे बढ़ी। का हमरे हमार जाइत के आगे बढ़े के लिए कोशिश नहीं करबे? का हमरे हमार आशा के भाग भाग में देखते रहबे? तो आवा जे मन आशा के एकता चाहता है, कल हमरे शिकारी बंगला में सांझे से मीटिंग शुरू हुई, हमरे हुआ जुमा होबे और आशा के यूनिफिकेशन करबे। यूनिफिकेशन में जे मन भाग लेबाए उ मन इतिहास में रहबाए कि लीडर मन आशा के एकता कार्यक्रम में अलाए और आशा के एकता कर लाए, अपन शर्त के छोड़ के आशा के एकता कर लाए। आदमी मन हमर सबसे कहबाए कि हमरे 19-20 तारीख में आशा के एकता कार्यक्रम में एकजुट हो रही और बढ़िया सिद्धांत ले ली और एक दिन आशा एकता हुई। और एक बार और सब जन के बहुत प्यार से आशा के जन्मदाता हुई के अनुरोध करत हो कि चला एक दूसरे के ऊपर राग के छोड़ के, एक दूसरे के ऊपर संदेह के छोड़ के हमरे जुमा होबई, अपन अपन आइडिया मन के देबई कि आशा के कैसे एकजुट करबई और दियो फैक्शन के कैसे मिलाबई। चला और बराबर सब जन के मैं स्वागत करत हो, राउरे सब जन के जोहार और धन्यवाद।